प्रदेश म आज खुशहाली के संग मनाए गिस पोला तिहार। खरोरा म घलो होइस पारंपरिक कार्यक्रम के आयोजन। आज पोला के तिहार छत्तीसगढ़ के जम्मो शहर अउ गांव म पारंपरिक हर्ष उल्लास के साथ में मनाए गिस हे। ए बेरा म बिहिनिया ले ही मिट्टी के नांदिया बइला मन ला सजा के घर म पूजा अर्चना करे गिस। संगे संग घर म पारंपरिक पकवान जैसे कि चीला, सोहारी, चौसेला, ठेठरी, खुरमी, बरा, भजिया बना के ओकर पूजा करे गिस, भोग लगाए गिस। और बइला मन के संगे संग पोरा चौकिया के भी पूजा करे गिस। ऐसे मान्यता हे कि छत्तीसगढ़ म पोरा के दिन ले ही धान के फसल म अन्नपूर्णा माता ह गर्भ धारण करथे, यानी कि धान के पौधा म दूध भरे के दिन आज से होथे। यही पाय के आज के दिन के विशेष महत्व हवे। तीजा के संगे संग पोला तिहार ल घलो छत्तीसगढ़ के गंवई गांव म विशेष उत्साह के साथ म मनाए जाथे। आज के दिन बइला के पूजा करे के विशेष परंपरा हवे। किसान मन खेत में बइला ल आज अपन जोतई के काम म नहीं लगावे, बल्कि घर म सजा धजा के ओकर आरती उतारथे, ओला भोग खवाथे अउ ओकर पूजा करथे। आज के दिन गंवई गांव म मिट्टी के खिलौना के घलो पूजा करे के परंपरा हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।